नहीं मैं I love you film से मैं माँ के रोल में आए हूँ और वहाँ से मोर स्टार्टिंग हो गे हे। लेकिन हाँ, ये फिल्म में मैं बुआ के किरदार में हूँ। और दरअसल ये होथे कि हीरोइन ला एक हीरो बचा के ले आथे और मोला तीन-तीन हीरो बचा लाए, मतलब मोर लिए बहुत बड़ी बात है। मोर लिए बहुत बड़ी बात है कि तीन-तीन हीरो, मतलब जो मोर पति बने हे विक्रम राज जी हा, वो भी बचा लाए हे। मोर बेटी सामने हे, अनुकृति बैठे हे, बोलथे मेरी बुआ को तीन-तीन हीरो बचाने आ रहे हैं, सामने बैठ के हंस रही है। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन ऐसे तहीं बनबे मोर दुल्हनिया के एकर एक्टर से आज गोठ बात करबो, जानकारी लेबो कि मूवी कैसे ढंग के है, एकर बारे में गोठ बात करथन। तो सबसे पहले मैडम, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार संगवारी हो। मैडम, आप मन के परिचय बता दो कि आप मन के का नाम है। मोर नाम संगीता निषाद है। जम्मो संगवारी मन ला अउ हमर चैनल सीजी चैनल ला, योगेंद्र सीजी चैनल ला बहुत बहुत धन्यवाद और जम्मो संगवारी मन ला मोर तरफ ले जय जोहार। मैडम, सबसे पहले ये बता दो कि आप मन अभी तक के ठो फिल्म में काम कर चुके हो, एला बताते हो। मोला लगभग, मोर फिल्म हो गे लगभग 25 से 30 फिल्म हो चुके हे। ओमे अभी तक का का किरदार निभाए हो, एला अभी तक याद होही आप मन ला, एला बताओ। मैं हा जब स्टार्टिंग करे रहे हूँ तो मैं हा हीरो हीरोइन के बहन, सहेली और भाभी, ये सब किरदार में आते हूँ। फिर मैं कुछ दिन के लिए मैं फिल्म लाइन से हट गे रहे हूँ और जब मैं हा फिल्म में आए हवों तो मतलब 2015 से मैं हा सुंदरानी वीडियो वर्ल्ड के बैनर तले मैं हा I love you film से मैं हा माँ के रोल में आए हूँ और वहाँ से मोर स्टार्टिंग हो गे हे। लेकिन हाँ, ये फिल्म में मैं हा बुआ के किरदार में हूँ। मैडम, ये ला बता दो कि तहीं बनबे मोर दुल्हनिया में अभी लोगन, हमर दर्शक मन ला ऐसे फिल्म में ऐसे का देखे ल मिलही, एला बताते हो। देखे जाए तो फिल्म मन में हमर छत्तीसगढ़ के फिल्म हो, चाहे कोई भी फिल्म हो, हिंदी फिल्म हो, साउथ के फिल्म हो, सब में फैमिली तो दिखाना जरूरी रहिथे। काबर फैमिली नहीं दिखाही तो कोई चीज नहीं हो सके। तो ये बशर्ते ये है कि ये फिल्म में बहुत अच्छा फिल्म दिखाए गए हवे, फिल्म स्टोरी हवे, और हीरो हीरोइन है तो समझ लो कि रोमांटिक फिल्म है, और हीरो हीरोइन हवे तो समझ लो कि विलन है तो एक्शन मूवी भी है, और सब कुछ है तो कॉमेडी भी रही। तो मतलब पूरा आप मन ला भरपूर एंजॉय करे के लायक मिलही आप मन ला। एमे सब कुछ है, एमे कॉमेडी है, एक्शन है, रोमांटिक मूवी है, पारिवारिक फिल्म हवे, और गाना तो फिर पूछो मत, सब गाना मन बहुत अच्छा अच्छा है, गीत संगीत। मैम, आप मन के पिक्चर में देखत रहेन, बहुत अकन मूवी में आप मन ह माँ के किरदार निभाओ, एमे कैसे ढंग के हमर जो निर्देशक है, कैसे चुनिस आप मन ला बुआ बनाए के, एला बताते हो। हाँ, ये फिल्म ला मतलब मैं हा ये बोल सकता हूँ कि पहली जब ये फिल्म में मोला कास्ट करे गे रिहिसे, तो मैं हा सतीश सर की फिल्म करे ल गे रहे हवों, चल हट कोनो देख लिही। ओमे मैं छोटे से किरदार करे हवों। ओमे अनिकृति जब छोटे रहिथे, मतलब पैदा होथे, तो मैं एक डॉक्टर के रोल निभाए हूँ मैं। तो वही मोला अंशुल अवस्थी जी मिलिस हवे, और ये फिल्म की कास्टिंग चलत रहिस ओ समय। तो वहाँ मोला वो देखिस हवे और बोलथे कि संगीता जी, हमारी एक फिल्म बनने वाली है और उसमें एक बुआ का किरदार है, आप करेंगी क्या? आपका डेट खाली है? मैं बोली हाँ, बिल्कुल मैं कर सकती हूँ, तो आप मुझे बताइएगा करके। तो फिर वो हा फिर मोला नीरा मैम जी से मिलवाइस हवे, बाकी लोग मन से मिलवाइस हवे और फिर उस जरिए मोला ये फिल्म में कास्ट करे गे रिहिस। लेकिन ये फिल्म हा लगभग हमर 2-3 साल पहले के फिल्म हवे, तो उस समय मैं हा मतलब बुआ के किरदार में है वो। और अभी हाल ही में आप मन फिल्म देखे हवो गुइया और ले शुरू होगे मया के कहानी, ओमे मैं माँ के किरदार में हूँ। हाँ, लेकिन ये फिल्म के पहले भी मैं माँ के किरदार कर चुके हूँ। मैम, ये बता दो कि अभी ये फिल्म के अभी शूटिंग कहाँ कहाँ होए हे और के दिन के, मतलब कतना दिन के बाद होइस हे, ये बता दो। ये फिल्म पूरा हमर रायपुर में ही होए हे। का बोलथे, हमर जो फैमिली जहाँ शूटिंग होए हे, वो हमर प्रोड्यूसर मैडम है नीरा मैम जी, ओकर घर में ही हमर जितना पूरा मतलब जो हमर घर बने रहिस हे, नीरा मैम के घर में बने रहिस हे। और एक होली गीत है, वो हवे मतलब कौशल्या माता मंदिर है हमर चंदखुरी में, वो मतलब वहाँ ये एक गाना शूटिंग हो रहिस हे, क्लाइमेक्स वहीं होए हवे और होली गाना भी वहीं होए हवे। और कुछ जो अब ये बोल सकते हैं कि हीरो हीरोइन के ऊपर जो फिल्माए होही, गाना होही या और कोई भी स्टोरी हो, वो मन मालूम होही हमन ला। हमन जो एक फैमिली जहाँ जहाँ फिल्माए गे, तो हमर प्रोड्यूसर मैम के घर रहिस हे और कौशल्या माता मंदिर और एक जगह रहिस हे, जहाँ हमर बोले जाए तो खेत में जहाँ मोर पति काम करे बर जाथे और वहाँ मैं खाना पहुँचाए जात हूँ मोर पति के लिए। और वहाँ मतलब मोला विलन मन ह किडनैप कर लेथे। मतलब आज तक आप मन देखे हो कि हीरोइन ला किडनैप करथे, तो वहाँ मतलब मैं बहन बने हूँ, बुआ बने हूँ, तो मोला भी किडनैप करे गे रिहिस हवे। और दरअसल ये होथे कि हीरोइन ला एक हीरो बचा के ले आथे और मोला तीन-तीन हीरो बचा लाए, मतलब मोर लिए बहुत बड़ी बात है। मोर लिए बहुत बड़ी बात है कि तीन-तीन हीरो, मतलब जो मोर पति बने हैं विक्रम राज जी हा, वो भी बचा लाए हे। मोर बेटी सामने है, अनुकृति बैठे हे, बोलते मेरी बुआ को तीन-तीन हीरो बचाने आ रहे हैं, सामने बैठ के हंस रही है। ये चीज वहाँ भी हो रही थी, देख बेटी तोला बचाए के लिए हीरो बचाथे, मोला बचाए बर तीन-तीन लोग आ रही करके। तो यही हो रहिस हवे कि मोला बचाए के लिए तीन-तीन हीरो आ रहिस हवे। मोर जो पति बने रहिस हवे, पति बने हवे विक्रम राज जी हा और दिलेश साहू जी हा और ओकर मतलब दोस्त हवे, वो तीनों मोला बचाए के लिए आ रहिस हे। बहुत, वो कम से कम लगभग 3-4 दिन के शूटिंग रहिस हे, केलाबाड़ी रहिस हे, तो बहुत मजा आइस हवे। मोला खुद नहीं मालूम रहिस कि ऐसे सीन होही, बहुत सारा वो सब चीज ला आप मन ला देखे ल मिलही फिल्म ला। तो 19 तारीख को आप मन आहू तब समझ आही कि का हे तो। मैडम, मोर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू? योगेश साहू, सीजी योगेश साहू, सीजी योगेंद्र साहू जी के चैनल ला आप मन सब्सक्राइब करो और शेयर करो, ज्यादा से ज्यादा लाइक करो, काबर कि एकर मन के चैनल आगे बढ़ही तो हम कलाकार मन आप मन तक पहुंच सकथन। काबर कि ये भाई मन ह हमर मन के जितना भी फिल्म होथे ओकर मन के प्रमोशन करे के लिए हर जगह जाथे और ओकर जरिए हम कलाकार मन ह आप मन तक पहुंचथन। तो आप मन ज्यादा से ज्यादा एकर मन के चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो और ज्यादा से ज्यादा व्यू बढ़ाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, 19 तारीख के जरूर जाओ। 19 तारीख दिन शुक्रवार के फिल्म देखे बर। तो इंटरव्यू ले ही विराम देथन।